स्वागत हे। सबसे पहले आप मन ला सबो झन ला राम राम। तो संगवारी हो, आज हमन जात हन छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान से मिले बर, जेन ह हमर खैरागढ़ जिला के छुईखदान में पहुँचे हवे। त आज हमन जात हन ओकर साथ मिले बर। तो चलो संगवारी, चलथन हमर वीडियो। संगवारी हो, हमन बहुत समय के बाद आखिरकार छुईखदान पहुँचने वाला है। सिर्फ बचे हे 2 किलोमीटर छुईखदान है। आप मन देख सकत हो, बस भी आगे एकर साथ में। तो चलो संगवारी हो, अपन सफर चलथन शुरू। तो संगवारी हो, शूटिंग चालू हो गे से, मैं बहुत बढ़िया समय में पहुँच गे रहूँ। तो चलो आओ संगवारी हो, वीडियो के माध्यम से शूटिंग ला देखथन। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम, तेरे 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 चाहने वाले हैं। ए मिट्ठू। चल, 1 किलो मिठाई लाओ। अबे फोकट में नहीं आए, 200 रुपये दे। अबे 200 का, हम तोला 400 रुपया देबो, 400 रुपया। काबर के हमर बहिनी ह पास होए हे, बहिनी ह। हाँ। अच्छा, सुने हों के तोर सेठ के बेटी घलो पास हो गे, सही है का? हाँ, पास हो गे। अबे तब तो तोला फ्री में सब झन ला मिठाई बांटना चाहिए रे। देख यार, मैं नौकर आदमी, कहाँ फ्री बांटूं? अच्छा, अभी दुकान में कोन बइठे? मैं हा। तो फिर मालिक कोन होही? मैं हा। हाँ। अरे अगर तोर जगह कहूँ मैं होतेंव ना, तो पूरा गांव वाला मन ला अपन सेठ के बेटी के पास होए के खुशी में फ्री में मिठाई बांटे रहितेंव। और ऐसे मोर काम ला देख के मोर सेठ ह खुश होके मोर पगार ला बढ़ा दे रहितिस। अच्छा, फोकट में बांटहूं तहने मोर पगार बढ़ जाही ना? बिल्कुल बढ़ही, काबर नहीं बढ़ही? ले, चल, 200 रुपया धर, अउ मिठाई ले दे। ए, 200 रुपया धर। काबर? अरे, महूं फ्री बांटहूं मिठाई ला, समझे? ऐसे? हाँ। सही में? हाँ। अरे भैया, अरे सुनो भाई, ए भाई सुनो, एती आवो। ये अपन सेठ के बेटी के पास होए के खुशी में सब झन ला फ्री में मिठाई बांटत हे। ए, एक एला दे। ए, ए ले। ए, एक ओला दे। ए, ए, उठा। एक एला दे। हाँ, हाँ, दे तो। एक ओला दे। ए, ए, ए ले। एक एला दे। हाँ, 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 ए, दे। एक ओला दे। ए, ए, ए ले। एक एला दे। हाँ, दे, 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 दे। एक ओला दे। हाँ, ए, ए, दे, दे। अब एक एला दे। हाँ, दे, ए, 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 ए ले। एक ओला दे। ए ले। अब एक एला दे। हाँ, दे। ए ले। तो संगवारी हो, वहाँ के शूटिंग खत्म होए के बाद हमन झूरा नदी चौक से सीधा सीधा बाई कटोरी के ओर आ जथन, जहाँ डांसिंग के वीडियो के शूटिंग होत रहिसे, जेमा बहुत ही बढ़िया गाना चलत रहिसे, लेकिन गाना ला मैं आप मन ला चला के नहीं दिखा सकूँ, काबर कि एमे कॉपीराइट भी आ सकत हे। और आप मन ला इस तरह के अच्छा अच्छा वीडियो देखने हे तो आप मन मोर यूट्यूब चैनल सुरेंद्र लोधी में आके देख सकत हो। आप मन ला एमा बहुत ही अच्छा अच्छा वीडियो देखे ला मिलही। तो संगवारी हो, नाच गाना के शूटिंग खत्म होए के बाद हमन सीधा घर के अंदर आ जाथन शूटिंग देखे बर। आप मन के मन में एक और सवाल होए कि कौन से फिल्म के शूटिंग चलत हे, तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि ये ह तीजा के लुगरा 2 फिल्म के शूटिंग चलत हे। तो संगवारी हो, अगर मोर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक के बटन ला दबाए बर कंजूसी मत करू यार। तो चलो आगे बढ़थन संगवारी हो वीडियो की तरफ। पूरे पास होगा सर, नया वाला है ना। क्या? मस्त सर, ये पूरा पसीना चमक रहा है, ये एकदम। कॉपी निकल ली है, कॉपी नहीं लाएगा? ये है वो बच्चा। बहुत खुशी होती है। Oh my darling नानी। 3, 3, 0, 3, 0। Cut. बोला?